इन्ना नाम दौले कुजरस ही बारे में पढ़ोत। दौले कुजरस एका शहर ता कुन्दरका आलस रहचस तो लोहरदगा। दौले कुजरस गही तम्बस हनुक कुजरस लुथेरन कलीसिया ता ओन्टे असिस्टेंट मास्टर रहचस। दौले कुजरस बीए बिड़न कट्टियस के एका ऑफिस नू नलख नना लगियस तो राँची ता एजी ऑफिस नू। दौले कुजरस कुँड़ुख़ नू ओन्टे डंडी पुथिन मुन्ता पूंप झुम्पा 2105 नू टूड़ियस दरा चिपताचस तो 1950 नू। दौले कुजरस एका चान ईस्वी नू कुन्दरस तो 1920 ईस्वी नू। दौले कुजरस गही टूड़का पुथी मुन्ता पूंप झुम्पा। दौले कुजरस एका ईस्वी चान नू मुंजरस तो 1953 ईस्वी चान नू। अब नाम बिहारी लकड़स ही बारे नू पढ़ोत। बिहारी लकड़स गही अदी पद्दा गही एन्देर नामे तली तो लोहरदगा जिला ता बेज वाली पद्दा। बिहारी लकड़स एका चान नू कुन्दरस तो 1927 ईस्वी चान नू। बिहारी लकड़स गही टूड़का पुथी तो कुँड़ुख़ बेंजा डंडी एका ईस्वी चान नू बिनरा तो 1952 नू, फिर आदिवासी और लरका आंदोलन एका ईस्वी चान नू बिनरा तो 1966 नू, आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो पुथी बिनरा। बिहारी लकड़स गही टूड़का पुथी भारतीय संस्कृति और आदिवासी पुथी हूँ चिप्रा। तो साहित्य अकादमी भारत सरकार तरती, मतलब साहित्य अकादमी सम्मान राष्ट्रपति ती गही ख़ेक्खा ती एका ईस्वी चान नू ख़क्खरा तो 2004 ईस्वी चान नू। बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू मुंजरस तो 2008 ईस्वी चान नू। तो I hope इन्ना ती वीडियो निमा गे बढ़िया लग्गिया होते। धन्यवाद।